सर निसरिया पांद उतर लगा पिरी मूं तो कारण कांद साईं साईं सिखाऊं कयूं। हा साईं मुंहिंजा उदासी अब्दुल लतीफ़ जी ख़ूबसूरत तहरीर असांखे चूंड करे मोकिली। हा सऊदी अरब खां सदाम हुसैन कुबर ऐं जुमशेद अली कुबर ऐं उसामा कुबर। हा उमेद त बाग़ ऐं बहार हूंदो। हा कुझु ख़्याल, कुझु जज़्बा, कुझु अहसास। हा कुझु ॻाल्हियूं जेके हर पल ज़हन जे छुरनि ते उदास आड़िन जियां उॾरंदा रहंदा आहिनि ऐं हर हिकु उॾार में तुंहिंजे तांत ऐं तवार जा विर्द हूंदा आहिनि ऐं ही रूह बि तुंहिंजे यादुनि जूं चादरूं वेढ़े हिकु अजीब सुरूर अंदरि मगन हूंदो आहे। हा हिन ज़माने जे तलख़ रवैयनि ऐं रीतनि ऐं रस्मनि जूं छुड़वाग हवाऊं हा हिन यादनि जी चादर खे बि धार करण जी कोशिश में हूंदियूं आहिनि। हा मगर छा कजे जो वक़्त जे रफ़्तार एॾी त तेज़ हुई जो को पल मिले ई कोन पियो, जो कलम जे तलवार सां काग़ज़ जे कंवारे बदन ते लफ़्ज़नि जा पर कटे क़ैदी बणाए अव्हां खे ख़त लिखी सघां। हा हिन वक़्तु राति जा 1:19 थी रहिया आहिनि ऐं आऊं चंड जी हल्की रोशनी में अखियूं अड़ाए तोखे ख़त लिखण जी कोशिश करे रहियो आहियां। हा राति ठरियलु आहे पखी ऐं इंसान। हा राति ठरियलु आहे पखियुनि ऐं इंसाननि खां वेंदे जानवरनि ताईं को बि पंहिंजे जाइ खां चुरण जी जुरत नथो करे ऐं हिकु आऊं ई आहियां। हा हिकु आऊं ई आहियां जेको तुंहिंजे यादनि जे समुंड में गोता पियो खावां ऐं तूं पंहिंजे गरम बिस्तर में आरामी आहीं। हा तोखे कहिड़ी ख़बर त केरु तुंहिंजे यादनि में चंड खे तकींदे दिलि जे हिंदोरे में हा सारुणियुनि खे सारींदे सुॾकी रहियो आहे। हो मुंहिंजे सुरमे अखियुनि वारी मुरकणी, हा मुरकणी महबूबा, आऊं त तोखे हिकु दफ़ो ॾिसण थो चाहियां ऐं आऊं तुंहिंजे साहनि जो वास पंहिंजे रूह खे ॾियण थो चाहियां ऐं ज़िंदगी जी आख़िरी निंड करणु चाहियां थो या मुंहिंजे हयाती जी आख़िरी ख़्वाहिश आहे। अगरि मुनासिबु सम्झी त पूरी करे छॾिजां। ख़बर ही वक़्त जो कांटो एॾी तेज़ी सां पियो डोड़े। हा किथे तुंहिंजो ही दीवानो हिन तेज़ रफ़्तार ट्रेन जे स्लीपरनि हेठां हा पंहिंजे जीवन जे अधूरनि अरमान सां फना न थी वञे ऐं इंतज़ार में उजागिल ही मुंहिंजूं अखियूं हा हमेशह लाइ उबती निंड में सुम्ही पवनि, छो त हाणे अखियूं तुंहिंजे राहुनि खे तकींदे थकिजी पियूं आहिनि ऐं हिननि जी रोशनी लुड़कनि जे लहरनि में लुड़ी वई आहे ऐं हीउ ख़त डिघो थींदो पियो वञे। हा किथे तूं ख़त पढ़ण जे वक़्तु विञाए वेही ऐं आऊं के अणॾिठे ख़्वाब जी ॻोल्हा में उबती निंड सुम्ही पवां। हा इन करे आऊं ख़त मुख़्तसिर कंदे तोखे इहा ई इल्तिजा कंदसि त मूंसां हिकु दफ़ो मिली वञ यार, तूं मूंसां अचानक मौत ईंदो आहे हयाती ते नाहिबां